खरोरा में शिव महापुराण के कथा ला सुने बर तीर तखार के श्रद्धालु मन बड़ संख्या में मौजूद रहिन हे। इहां 11 दिसंबर से आज शिव पुराण के कथा के समापन रहिस हे। कथावाचक पंडित गिरीश शर्मा ह छत्तीसगढ़ के अलग-अलग हिस्सा से आए हुए श्रद्धालु मन के स्वागत करत किहिन कि शिव पार्वती कथा ला जौन भी ध्यान से सुनथे, ओह बैतरणी ला पार कर लेथे। उनकर कहना रिहिस कि उमा महेश्वर खुद भी जगत के पिता और माता हैं। वही मन के लीला से ये पूरा संसार और ब्रह्मांड के रचना होए हे, लेकिन ओमन मन मनुष्य ला लौकिक आनंद देवाए बर जगत पिता ह अलग-अलग निर्गुण रूप ला सगुण रूप धारण करके यहाँ पृथ्वी में अवतार लेथे और लोगन मन ला अपन अवतार से कथा के माध्यम से प्रेरित करथे, समाज के नैतिकता के बारे में ओमन ला उपदेश देथे और अपन आचरण से उच्च उत्कर्ष प्राप्त करे के प्रेरणा घलो देथे। ये मौका में पंडित ह महापुराण के अलग-अलग कथा ला उदाहरण के माध्यम से प्रस्तुत करिन, जेखर श्रद्धालु मन काफी रस लेकर के आनंद विभोर होके सुनत रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।